जय जोहार, राम राम, सब्बो संगवारी मन ला यार। संगवारी हो, जेन आदमी बेचलर रहिथे ना, वो आदमी को खट्टा सब्जी खाए के मन होथे, माँ कसम बेचारा लुलवाते रहि जाथे, है ना। घर में रहिथे रंग रंग के खाथे, लेकिन अकेल्ला में रहिथे, कहीं बाहर गए हे, तो वो आदमी ला एकदम तरस जाथे। काबर बेचलर हे, शादीशुदा नहीं होथे। ये चीज ला मैं भोगे हँव संगवारी हो, तो ये चीज ला आप मन मत भोगा। अगर आप मन ला कोई खट्टा सब्जी खाए के मन हे, तो आप मन बिल्कुल यार ये वीडियो देखो, आप मन खुदे सीख जाओ। तो संगवारी हो, लास्ट तक जरूर देखो, चैनल में नया हो तो जुड़ जाओ यार, कंजूसी मत करा। 50 झन आदमी साला 25 झन वीडियो नहीं देखे, तो जेन देखा तेन तो लाइक कर दे करो, कमेंट कर दे करो यार। तो चलो वीडियो स्टार्ट करते हैं। तो लेवा वीडियो चालू हो गया हवय। संगवारी हो, पहली अगर आप मन ला कहूँ मसूर के बटकर खाना हे, तो आप मन करहव का, ओला रात भर फिलो देहो, ओकर टोटा काट ले। और संगवारी हो, जय बार आप मन उठाओ ना पानी पेशाब करे ला, तय बार आप मन चेक करे हो कि फिले हे कि नहीं। तो संगवारी हो, ओकर बाद सुबह नहा धो के आप मन एक कढ़ाई ले हो, कलछुल ले हो, चम्मच ले हो, नून, तेल सब ला अपन पास में रख ले हो। रखे के बाद आप मन ध्यान रखो कि पहली आप मन लौंग इलायची ला मस्त भूंज ले हो, बघार ले हो, ओकर बाद अदरक ला बने कूट के ओ झपा दे हो यार, साला टमाटर के पेस्ट बना ले हो, जैसे मैं बनावत हूँ, है ना। आप मन ला ध्यान रखो, बढ़िया स्वाद आना चाहिए, मम्हाना चाहिए। तो संगवारी हो, अगर आप मन में थोड़ा बहुत वो सेंट होही छींचे उचे के, ओहू डाल सकत हो मम्हाए बर, है ना। काबर के कहिथे सब्जी मम्हाथे, जैसे मम्हाथे तैसे बढ़िया मिठाथे, ऐसे मैं सुने हवं। तो संगवारी हो, आप मन ले ले हो एक चीज डाल दे हो, झपाए के बाद आप मन ध्यान में रखो, आप मन खट्टा के लिए आप मन दही डाल सकत हो। अउ ज्यादा खट्टा करना है तो आमा खोइला आथे हमर दाई मन के, ओहू ल भी डाल सकत हो। फिर मैं पेस्ट बनाए हूँ आप मन के चना दाल के पेस्ट, ओला गाढ़ा करे बर, ओला भी डाल सकत हो। लास्ट में अपन ध्यान रखो, अदरक, नून, इलायची, लवांग, काजू, किशमिश, जतका भी आप मन सामान होगे, जतका भी सामान है, ओला झपा दे हो। झपाए के बाद आप मन देखो, हल्का से शक्कर डाल दे हो, ताकि आप मन ज्यादा खट्टा मत लगे। अगर आप मन मीठा खाए के शौक हो तो मीठा रख सकत हो, खट्टा जेन खाही तेन खट्टा, और अगर जेन नमकीन खाना है तो नमक ला ज्यादा डाल सकत हो यार, है ना। तो अलग-अलग फ्लेवर के मतलब आप मन बना सकत हो, ताकि देखो एक ही फ्लेवर के आदमी पसंद नहीं रहे, है ना। कोनो ला अलग पसंद है, कोनो ला अलग पसंद, कोनो नमकीन पसंद, कोनो मीठा पसंद है, कोनो तीखा पसंद है। तो अपन अपन प्रकार से अपन बना सकत हो यार। जेला खट्टा खाना है वो दही डाल हो, जेला मीठा खाना है वो शक्कर डाल दे हो, जेला नमकीन खाना है वो नमक डाल दे हो। तो ये मैं बताए उताए वाले बातें नहीं है, अपन तो खुद समझदार हो ना। तो चलो, तो मैं बनावत हूँ खट्टा, काबर मोला खट्टा पसंद है, तो मैं मतलब दही डालत हूँ। तो आप मन अगर मीठा पसंद है तो हल्का शक्कर डाल सकत हो, 4 चम्मच, है ना। तो ध्यान में रखो, ये सब चीज स्टेप बाय स्टेप आप मन ला डालना है, है ना। फिर लास्ट में आप मन ला चाय पत्ती डाल के फिर हल्का से दू कड़ी आप मन ला लौंग के फोरन देके आप मन ला बघार लेना है। तो ये प्रकार से आप मन के सब्जी तैयार हो जाही। कैसे स्वादिष्ट लगही आप मन ला जरूर बताओ कमेंट बॉक्स में। जी हाँ संगवारी हो, हमारे चैनल में जुड़े रहो, ऐसे ऐसे नए नए वीडियो आप मन ला मिलत रही और आप मन सीख जाओ। तब तक के लिए मैं कहूँ, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमार बोली भाषा ला बगराते रहो। कैसे लगिस हे जरूर बताए बर झन भुलाओ कमेंट बॉक्स में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।